कोरोना बीमारी हर देश, राज्य अउ जिला के बाद अब गंवई डहर क्षेत्र में अपन संक्रामक के जाल ल फैलावत हे। रायगढ़ जिला में कोरोना के बढ़ती हालात में नजदीकी ग्राम कोड़ातराई में अपन वायरस के बादर के अंधियारी हर मंडरावत हे। ज्ञात हो कि कोड़ातराई के दो व्यक्ति कोरोना पॉजिटिव रिपोर्ट मिले के बाद क्षेत्र सहित आसपास के दर्जनों गांव में कोरोना वातावरण के भय हर भयभीत बने हवे, जहां महिला पॉजिटिव रिपोर्ट यूपी निवासी हवे, जेकर पुरुष हर पावर ग्रिड तरकेला में कार्यरत हवे, जेकर कोरोना हिस्ट्री ट्रैवल से जुड़े बताए जावत हे। अउ दूसर युवक पुसौर क्षेत्र के ग्राम रनभाठा निवासी दीपक बारीक के रूप में बताए गिस, जे हर कोड़ातराई बॉम्बे हर सैलून में कार्यरत हवे। सैलून में अवैया जवैया मन के सूची खंगाला जावत हे। संपर्क में आए व्यक्ति मन के कौतूहल बने हवे, जहां संक्रामक रोग कोड़ातराई क्षेत्र में कोरोना रूप बन के विस्फोट हो सकत हे। बताओ कैसे है? हाँ, अभी स्वास्थ्य विभाग से पता चले है। हाँ। दो झन यहाँ कोरोना पॉजिटिव हुई है। तो एक तो है मैनपुरी, उत्तर प्रदेश ले आके यहाँ होम क्वारंटाइन रहिस। वो महिला ला हुए है, परिवार पावर ग्रिड में काम करते हैं तरकेला के। और दूसरा है सैलून दुकान में एक रनभट्टा के लड़का जो यहाँ काम करथे सैलून में, ओकर ट्रैवल हिस्ट्री पता नहीं चलत हे, ओला पॉजिटिव मिले। तो शासन द्वारा यहाँ का का पहल किया जात हे सर अभी बर? अभी बर तो तुरंत अभी जैसे पता चलिस हे, हाँ। ओला वो एरिया ला कंटेनमेंट जोन किया गिस हे, हाँ। और मरीज मन ला उठा के, हाँ। हॉस्पिटल पहुंचाए जात हे, हाँ, हाँ। और आसपास के सभी दुकान ला बंद किया जात हे। और आवश्यक जो होही, सब कार्रवाई की जाही। ठीक।